लड़ जावे सारी रात नींद ना आवे तैनू बड़ा तड़पावे दिल चैन कहीं ना पावे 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 लड़ जावे सारी रात नींद ना। हेलो दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी आगरा शहर के इतिहास, ताजमहल और आगरा के रेड लाइट एरिया के बारे में। दोस्तों, आगरा के पुरान शहर में स्थित कश्मीरी बाजार के सबसे पुराना रेड लाइट एरिया कहल जाला और यहाँ पे 100 से 200 रुपया में जिस्म के व्यापार होला। दोस्तों, ई बाजार कई दशक पुराना बा और ई बाजार के मुगल काल के समय में बनायल गईल रहा। यहाँ पे जिस्म फरोशी के कारोबार कई दशक से चलत आवत बा। तो दोस्तों, अब बात करल जा आगरा के ताजमहल के बारे में। आगरा के ताजमहल दुनिया के 7 अजूबा में से एक बा, जेकर खूबसूरती देखे खातिर देश विदेश से लोग यहाँ पे आवेले। दोस्तों, भारत के शान कहे जाए वाला ताजमहल के बारे में कुछ ऐसन फैक्ट आप सभी के बताइब जेके सुन के आप सभी के हैरानी हुई। वैसे तो आप लोगन के ई बात तो जरूर पता हुई कि ताजमहल के शाहजहां ने अपनी बेगम मुमताज के याद में बनवैले रहले, लेकिन ई जानकर आपके हैरानी हुई कि मुमताज के अलावा शाहजहां के और 5 मेहरारू रहले और उन्हन पचन के भी यहाँ पर दफनाइल गईल बा। आप सभी के जानकारी खातिर हम बता दें कि शाहजहां ने ताजमहल के निर्माण वर्ष 1625 से लेकर 1653 तक चलल रहा। इस सब के दौरान ताजमहल के बनावे में पूरे 22 साल के समय लगल रहा और ई महल के बनावे में करीब 22,000 मजदूर मिलकर एके बनैले रहले। दोस्तों, हर साल लाखों लोग ताजमहल के देखे आवेले और जब उ लोग ताजमहल के देखे ले ता उनके ऐसा लगेला कि उ ताजमहल के सामने वाला हिस्सा देखत बाटे। लेकिन हम आपके बता दी कि जौन हिस्सा हमन के देखिला उ ताजमहल के पीछे के हिस्सा बा। दरअसल जौन शाही दरवाजा बा उ नदी के किनारे दूसरी तरफ बा। एक बात और बता दे कि ताजमहल के मीनार देखले पे सीधा लगेले, लेकिन सच्चाई तो ई बा कि ई मीनार आगे की तरफ झुकल बा। एकर सबसे बड़ा कारण ई बा कि अगर कोनो प्राकृतिक आपदा के कारण मीनार गिरे तब उ आगे की तरफ गिरे ताकि ताजमहल के कोनो नुकसान ना होखे। दोस्तों, ताजमहल के निर्माण के लिए शाहजहां ने दुनिया भर से बेशकीमती रत्न और पत्थर मंगवैले रहले और शाहजहां शुरू से चाहत रहल कि ताजमहल दुनिया के सबसे भव्य इमारत बने। दोस्तों, हम लोग बचपन से ही सुनत आवत बाटी कि शाहजहां ताजमहल बनने के बाद सभी कारीगरों के हाथ कटवा दिहलस, लेकिन अगर इतिहासकारों के मानल जा तो शाहजहां मजदूरों और कारीगरों के जिंदगी भर के पगार देकर उनसे कॉन्ट्रैक्ट लिखवाइले रहल कि उ ऐसन कोनो दूसर इमारत ना ही बनई है। हम आपके बता दे कि ताजमहल के लंबाई कुतुब मीनार से भी ऊंचा बा। जी हाँ, ताजमहल 73 मीटर लंबा बा, जबकि कुतुब मीनार के लंबाई 72.5 मीटर बा। यानी कि तनी सा ऊंचाई के कारण ताजमहल कुतुब मीनार से ज्यादा बड़ा हो गईल बा। दोस्तों, वैसे तो दक्षिण भारत में मुगलों द्वारा कई इमारत बनाइल गई बा, लेकिन मुगलों द्वारा बनाइल गई सभी इमारतों में से ताजमहल में सबसे ज्यादा कारीगरी देखे के मिल जाए। दोस्तों, आप लोगन के ई बात जानकर हैरानी जरूर हुई कि सफेद मार्बल से बनल ई खूबसूरत इमारत के नींव लकड़ी से बनल बा। हमें पता रहल कि ई बात सुनकर काफी अजीब लगत हुई, लेकिन ऐसे ज्यादा ई बात जानकर हैरानी हुई कि ई महल के नींव में जौन लकड़ी लगल बा उ यमुना नदी के पानी के नमी के कारण एकर मजबूती अभी तक बनल बा। काहे कि आमतौर पे कोनो भी लकड़ी पानी के संपर्क में अइले के बाद खराब हो जाले, लेकिन एकर विपरीत ई लकड़ी और भी ज्यादा मजबूत होला। तो दोस्तों, आप सभी के आगरा के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक, शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नई रोमांचक जगह के साथ।